ଝିଅକୁ ପାଖରେ ରଖି ତାରି ଭିତରେ ମୁଁ ତତେ ଦେଖୁଛି। ସମସ୍ତେ ଶୋଇଗଲା ପରେ ତୁ ଆସୁ ଆଉ ଏଇ ଢୋଲକୁ ବଜେଇ ତୁ ମତେ ନିଦରୁ ଉଠାଉ। ଆରେ ଗୋପୀ ଆରେ ଆରେ ଗୋପୀ ଆରେ भाउज कौन है तमे मो भाई ढोलक बजे चित्कार कल कहीं धनी तमे गोटे कथा जानिछ आज ना तम भाई आसीथिले मते ना ताको छाती रे फेड़ी धरिले भाउज ए धनी तमे मते विश्वास करो